पुसौर विकासखंड के ग्राम झारमुड़ा प्राथमिक व मिडिल स्कूल प्रांगण में 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के 76वां वर्षगांठ के आगाज में स्कूल प्रांगण परिसर में स्वतंत्रता दिवस ल हर्ष उल्लास के साथ में स्कूली विद्यार्थी, छात्र छात्रा, गुरुजी मन और पालकगण व पंचायत पंच सरपंच प्रतिनिधि के बीच में गरिमा रूप ले आजादी के 76वां वर्ष ला घलो मनाए गिस हे, जहां स्कूली विद्यार्थी ठौर में शिक्षक शिक्षिका जन भागीदारी शिक्षा समिति प्रमुख के द्वारा म झंडा तोलन किया गिस हे एवं राष्ट्रगीत ले तिरंगा झंडा ला भारी मात्रा में उपस्थित द्वारा सलामी दे करके स्कूली विद्यालय परिसर में स्कूली छात्र छात्रा मन के द्वारा म प्रतिवर्ष जैसे ए दारी घलो मनमोहक सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत कर 15 अगस्त के दिन ला गरिमा रूप से मनाए गिस हे। तो वही मेर दूसर कोती शहीद स्मारक सैलपट के घलव ग्राम सरपंच झारमुड़ा रोहिणी पटेल व सचिव जग्जा साव व उप सरपंच पंचगढ़ के द्वारा म शहीद स्मारक मन के सम्मान के खातिर म स्मारक शिल्प पट में पूजा अर्चना करके देश के वीर सपूत शहीद सैनिक मन ल याद करके वीर पुरुष मन के गाथा ल घलव याद कर देश के वीर सपूत मन ल नमन करके शहीद पुरुष मन के बलिदानी ल याद करिन हे अउ शपथ समारोह के आयोजन कर पूजा अर्चना ल घलो करिन हे, जहां पंचगढ़ और जनप्रतिनिधि और गांव के भारी से भारी मात्रा में उपस्थित जन समूह मन घलो शहीद स्मारक ठौर म उपस्थित लदिन हे। सभी प्रकार के गुलाम मानसिकता का उन्मूलन करना है। सभी प्रकार का गुलाम करना।